जोहार होरमा संगी बगारिन, मोंजोर नन्दन। तो नाम 1 से लेकर 10 नंबर तक मेन्ता ईरका रहचकत। तो नाम इन्ना 11 नंबर ते लेकर 21 नंबर तक मेन्ता अख़ना गही चिहुट ननोत। तो गुचा नाम 11 नंबर ते ओरे नन्दत। नेकिम ख़ोख़ा ता वीडियोन मल ईरका रअदर, होले आ वीडियोन भी काला की एरके लेहोके। तो गुचा नाम इन्ना 11 नंबर ते मेन्ता एरदत। तनी ओत्था रई भइयो, और नीम भी बअदर का तनी ओत्था ओत्था मेन्ता डला। तो गुचा नाम इन्ना ओत्था ओत्था मेन्ता एरदत। ओत्था एन्दरा हूँ मल्ला, एका भइयोर बचनर अबड़र गे, एका संगी बगर बचनर अबड़र गे निब्बा दिम रई, और एका संगी बगर मल बचनर अबड़र गे तनी ओत्था लग्गो। तो गुचा नाम इन्ना एरदत, ओरे नन्दन। 11 नंबर नू नम्है रई, खड़िया एका भाषा परिवार ता कत्था तली। एवंदा दव मनो अदिन कमेंट नना की तेंगके। 11 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, मेन्ता नम्है एन्दरा रई, खड़िया एका भाषा परिवार ता कत्था तली। तो 11 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, 11 नंबर गही उतारा मनो कालो D, ostrich. अन्नेम 12 नंबर, खोरठा एका भाखा परिवार नू बरई। तो 12 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 12 नंबर गही उतारा मनो कालो B, आर्य। अन्नेम 13 नंबर, झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टका रई। तो झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टका रई। तो 13 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 13 नंबर गही उतारा मनो कालो D, मुन्द खंधा नू खट्टका रई। अन्नेम 14 नंबर एरदत नाम, हो भाखा एका परिवार नू बरई। तो 14 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, हो भाखा एका भाखा परिवार नू बरई। तो 14 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 14 नंबर गही उतारा मनो कालो C, ostrich नू। अन्नेम 15 नंबर, पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई। तो 15 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, 15 नंबर नू मेन्ता नम्है एन्दरा रई, पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई। तो 15 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 15 नंबर गही उतारा मनो कालो A, आर्य। अन्नेम 16 नंबर, कुरमाली एका भाखा परिवार ता कत्था तली। तो 16 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 16 नंबर गही उतारा मनो कालो D, आर्य। अन्नेम 17 नंबर, कत्थखीरी पुथी एका चान नू बीड़रा। तो 17 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, 17 नंबर मेन्ता एन्दरा रई, कत्थखीरी पुथी एका चान नू बीड़रा। तो 17 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 17 नंबर गही उतारा नम्है मनो कालो C, 1990 ईस्वी चान नू। अन्नेम 18 नंबर, होसने भक्तस गही पड़हा डहरे पुथी एका चान नू बीड़रा। तो 18 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 18 नंबर गही उतारा मनो कालो B, 1990 ईस्वी चान नू। अन्नेम 19 नंबर, अदियर गही नेग धरम पुथी नेखय टूड़का तली। तो 19 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, 19 नंबर गही उतारा मनो कालो C और A era इसन, C मनो कालो इसन देवचरण भगत। अन्नेम 20वाँ नंबर एरदत नाम, 20, करमा धरमा पुथिन ने टूड़की रई। तो एन घोखदन का बहुत ढेर बग्गे संगी बगर एन्दरा इदिन अख़नर होता, करमा धरमा पुथिन ने टूड़की रई अदिन। तो 20 नंबर एन्दरा नना रई, कमेंट ननर की इदी उतारा तेंगना रई, चिअना रई। 21 नंबर एरदत, करमा धरमा पुथी एका चान नू बीड़रा। तो 21 नंबर गही भी उतारा एन्दरा नना रई, कमेंट नन्ना रई। ने करमा धरमा पुथी ने टूड़की रई, अदिन अख़नर, अबड़र गा एन्ने भी एन घोखदन का 21 नंबर भी अबड़र इदी उतारा चिचोर कि करमा धरमा पुथिन एका चान नू बीड़रा अदिन गा तेंगोर दिम चिओर। तो एन्दरा नना रई, निम्है इन्ना संगी बगर गही मेन्ता इदिम रओ का करमा धर्मा पुथी ने टूड़की रई, अरा इदा और 21 नंबर नू एन्दरा रई, करमा धर्मा पुथी एका चान नू बीड़रा, इदिन कमेंट नना की तेंगके। एन घोखदन का संगी बगर गही मंजा होतंग, कम से कम 10 गो तो इन्ना हूँ मेन्ता दव मन्ना चाहिए, सही मन्ना चाहिए। तो कमेंट नना की एन्देर ननके तेंगके भइयो कि निम्है एवंदा दव मंजा, एवंदा सही मंजा अदिन। अरा वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, अरा और भी संगी बगरिन चाड़े चाड़े जोड़ा। एन्दम बओन होरमारिन इन्ना दव माखा वीडियो एरा गे धइन बाकदन।